सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज अपन निवास पर करतन कैबिनेट के बैठक। WHO में स्वास्थ्य मंत्री डॉक्टर हर्षवर्धन 22 मई के संभाल सका हथन कार्यकारी अध्यक्ष पद के कुर्सी। देश में जगह जगह पर प्रवासी मजदूर सड़क जाम आउ हो हंगामा कर रहलन है। देश में कोरोना मरीज के संख्या 1 लाख के पार 1,06,446 तक पहुंच गया। अबले देश में कोरोना से 3,301 आदमी के जहां पर मौत होलक है, वहीं 42,307 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,519 तक पहुंच गया है। अबले कोरोना से यहाँ जहां 9 आदमी के मौत होलक है, वहीं 517 आदमी ठीक भी होलन है। भागलपुर के नवगछिया में ट्रक और बस के टक्कर में 9 गो प्रवासी मजदूर के दर्दनाक मौत हो गया। विंध्याचल मंदिर के पुजारी सभे सरकार से आर्थिक मदद के गुहार लगौलन है। कांग्रेस के प्रियंका गांधी जौन 1000 बस के लिस्ट जोगी सरकार के सौंपलन है, उमें ढेरे नंबर ऑटो रिक्शा, एम्बुलेंस और दोसर वाहन के शामिल है। श्रमिक स्पेशल ट्रेन खुले के अफवाह से मुंबई बांद्रा स्टेशन पर जुटलन हजारों हजार प्रवासी मजदूर, जकरा से स्टेशन पर अफरा तफरी मच गई। 1 जून से चलावल जा सका है 200 नॉन एसी रेलगाड़ी, जेकर ऑनलाइन बुकिंग जल्दी शुरू करल जाए। कुछ विमान कंपनी भी घरेलू उड़ान लेल बुकिंग शुरू कर रहा है। सुपर साइक्लोन अम्फान आज सुंदरबन तट पर टकरा सके है। उड़ीसा के 6 गो जिला और पश्चिम बंगाल के 7 गो जिला में हाई अलर्ट जारी कयल गेल है। एनडीआरएफ के टीम एकदम से मुस्तैद है। अम्फान तूफान से असम, बिहार, झारखंड, तमिलनाडु में भी असर पड़ सका है। उड़ीसा के भद्रक में तेज वर्षा जारी है। वहीं विशाखापट्टनम के समुन्द्र में उठ रहा है ऊंच ऊंच लहर। समुन्द्र के पानी कैकन गो घर में भी घुस गया है। बिहार में ऑड इवेंट के तहत चलत ऑटो और ई रिक्शा सोमवार, बुध और शुक्र के 1, 3, 5, 7, 9 वाला और मंगल, गुरु और शनि के 0, 2, 4, 6, 8 वाला ऑटो और ई रिक्शा चलावल जाए। अगले दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 49,51,720 तक पहुंच गया है। कोरोना से अगले दुनिया भर में 3,22,941 आदमी के जहां मौत होलक है, वहीं 3,74,090 आदमी ई बीमारी से ठीक भी होलन है। इंग्लैंड में कुत्ता सभे के सिखावल जाई थे कोरोना पहचान करे के गुर। जर्मनी में अंतर्राष्ट्रीय उड़ान शुरू कयल गेल है। जर्मनी के एगो फुटवियर कंपनी चीन के जगह पर आगरा में अपन षड्यंत्र लगावल। कुवैत और कतर में मास्क न पहने पर 42 लाख रुपया तक जुर्माना और जेल के सजा भी हो सका है। अमेरिकी जेल में 17,000 कैदी कोरोना पॉजिटिव पावल गेलन हे। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप हफ्ता भर से कोरोना से बचे ले मलेरिया के दवाई खा रहलन हे। गया जी एयरपोर्ट से दिल्ली भेजल गेलन 99 गो वियतनामी नागरिक। गया जी में सप्ताह में 2 दिन बुध और शुक्र के सैलून और कपड़ा दुकान खोलल जाए। और अब कुछ खेल के समाचार। अभ्यास शिविर में खिलाड़ी सभे के हाथ मिलावे, गला मिले और थूके पर एकदम से पाबंदी रहा। पाकिस्तानी खिलाड़ी बाबर आजम कहलन है कि वो इमरान खान लेखा आक्रामक क्रिकेटर बनल चाहत। आईसीसी घरेलू एम्पायर के इस्तेमाल के सिफारिश कैलका है। और जहां तक मौसम के सवाल है, अम्फान तूफान के असर बिहार में भी लौक रहा है। आसमान में बदरी है, हवा भी चल सका है। बाकी गर्मी के पारा भी दिन प्रतिदिन ऊपरे चढ़ रहा है। गया जी के तापमान यानी हफ्ता दिन से 40 डिग्री के पार है। और चले चले अपने सभी से हाथ जोड़ के नहीं हो रहा है। लॉकडाउन में सब कोई अपन घर में रहते, बड़े जरूरी काम से बाहर निकलते, मुंह पर मास्क लगा के सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। और चले चले अपने सभी के बुलेटिन काका के एक बार फिर से राम राम।